मैं बिकट हाँसंव ओकर बात ले। बड़ दिन म भेंट होइस राजा, कब के भेंट हो रहिस यार? कइसे करबे, समय नइ मिल पाय गा। अउ मोर सब्बो संगी मन कहत होही, अब बड़े कंपनी म काम करथे, कहाँ पूछही, कहाँ चिन्ही कहिके। हाँ, त नइ कही, कब के भेंट होएन, कब के, त कहिबे करही। अरे, अइसन कुछु नइ हे गा, मैं सब संग मिलना चाहत हँव, फेर का करबे, समय मिलन नइ दे। देख ना, तोरे संग बड़ दिन म भेंट होए। हाँ, बने कहत हस। कोई नइ गोठियान घलो नइ दे। का आत्महत्या कर लीस? अरे का बताबे गा, आजकल लइका मन सुघर बाढ़े घलो नइ रहे, फांसी म लटक जाथे। अतेक टेंशन नइ रहे गा कखरो जिनगी म। अउ रहत भी होही तभो गलत कदम झन उठा। भगवान हमला सुघर जिनगी जिए बर भेजे हे। अउ मैं तो कहिथंव कतको टेंशन रहे, मस्त घूमे ल निकल जा, पैदल, गाड़ी घोड़ा जेन म होय। कतेक ला समझाबे आज के युवा मन ला। एती तैं तो चल देबे, फेर तोर घर परिवार के का हालत होही तेला बता। दाई ला तकलीफ, ददा ला तकलीफ, भाई बहिनी ला घलो तकलीफ तोर जाए के बाद। तही तो एक झन बेटा रहे जेन घर ला संभालत रहे। जी गा, जिनगी बिंदास जी। भगवान ह तोला भेजे हे, कुछ अच्छा काम करे बर भेजे हे, काबर आत्महत्या करबो रे भइया? हव, बने कहत हस, फेर दुख काला नइ रहे रे भाई, सबके दिमाग म टेंशन रहिथे, फेर ए नहीं ते गलत कदम उठा लेबे। हम तो जीबो रे भाई, हम इहाँ जिए बर आए हन, ये जिनगी ला हम अउ बढ़िया जीबो। तैं कहाँ जाबे, तैं त अभी अउ 70-80 साल जीबे। सही कहे, मैं तो लंबा समय ले जीहूँ, अउ मैं भगवान से प्रार्थना घलो करे हँव, मोला लंबा जिनगी जिए बर देबे कहिके, अउ भगवान मोला आशीर्वाद घलो दे हे, तैं लंबा समय ले जिनगी जीबे बेटा कहिके। ले ठीक हे, जात हँव, ओती काठियो म जाय ल पड़ही। हाँ, ले ठीक हे, फेर कभू मिलबो। हाँ, हाँ। ले फेर मिलबो, अउ सुरता रखे रहिबे, भुलाबे झन। जी डरे त जिनगी।